सिंधु जो असां मौजूद आहिनि उन्हनि खां पुछूं था त साईं हिते पब्लिक जो वॾो क्राउड मौजूद आहे स्मार्ट सिटीअ में लाड़काणे में पब्लिक पार्क जी इंतिहाई खोट आहे लाड़काणे में ही त उन्हनि जो प्राइवेट हिकिड़ो प्रोजेक्ट आहे पर जेकॾहिं ही बंदि थी वञे त पोइ पब्लिक केॾांहुं वेंदी कामेड खां व्यूज़ वठंदा साईं केॾा महसूस कयो साईं असां महसूस था कयूं जॾहिं बि 15 सालनि खां पीपल्स पार्टी यानी कि 20 सालनि खां आई आहे कोई पार्क कोन ठहियो आहे उन जा नाला मटिया आहिनि मुख़्तलिफ़ नालनि सां आया आहिनि को बख्तावर सां आयो आहे को आसपास आयो कंहिंसां बि आयो पर पार्क पुराणा आहिनि उन्हनि जो कमु कोन थियो आहे ही बि शाबस आहे जस आहे प्राइवेट जेको आहे सो ही पार्क आहे स्मार्ट सिटी जेको मेंटेन करे थो जेको ईद खे ऐं जेको आहे 4 चंड लॻाए थो बाक़ी रही ॻाल्हि इहा ईद त जेका आहे सिंधी माण्हुनि जी हुननि छॾी कोन्हे का दरिया बंदि आहे पाणी बंदि आहे जीअं पोइ असांजो खसिजी वियो आहे असां काॾे वञूं उन खां पोइ असांजा लाश पिया आहिनि जेके लाश खणी गुम था करे छॾनि असीं कंहिंखे तव्हां ॾियूं पीपल्स पार्टी खे चऊं था कुझु ख़्यालु करे पोइ ते बि वापसि लहणो अथसि ईअं न थिए जो पोइ ते वरी का वाह कोन हुजेसि पोइ बग़ल में सिपारा हुजनि पोइ दाऊं कंदी रहे पोइ सुभाणे कामेण सां मुंहुं जहिड़ो पवंदुसि असां हुननि खे चऊं था ओतिरो ख़्यालु कनि जेतिरो बर्दाश्त करे सघनि ऐं हिकु किसो इहो आहे पार्क जेके बि आहिनि ऐं जनाबा गोशू पार्क आहे जंहिंजो नालो आहे वाघ ट्रेक आहे उहो बि जेको आहे सो कुर्बान नवाज़ी ठारायो ऐं जेके बि पार्क आहिनि उन्हनि हिकिड़ो बि कोन ठाहियो तव्हां हाणे वेझर में जमील गाज़ हिकिड़ी स्टोरी ठाही आहे उन पार्क में एॾा वॾा ज़बरदस्त झूला लॻल आहिनि जेके उहो झूला बि कोन हुननि खे ऐं का हरणो कोन्हे को पखी कोन्हे का शइ कोन्हे का उहे हिननि पटे छॾिया आहिनि ठाहिण जे बजाए ड्राए छॾियो